छत्तीसगढ़ म पहिली घांव आयोजित होवत हे राष्ट्रीय रामायण महोत्सव, जेमा सबो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के रामायण झांकी प्रदर्शन समूह ला नेवता दे गे हे। जिहां मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सबो राज्य के मुख्यमंत्री संग केंद्र शासित प्रदेश के प्रशासनिक प्रमुख ला पत्र भेज के छत्तीसगढ़ म 1 जून ले 3 जून तक होवइया राष्ट्रीय रामायण महोत्सव म शामिल होए बर नेवता दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन पत्र म लिखे हे कि राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के भागीदारी ले राष्ट्रीय रामायण महोत्सव के भव्यता अउ गरिमा बढ़ही। आपको यह सूचित करते हुए मुझे बहुत हर्ष हो रहा है कि रायगढ़ के रामलीला मैदान में 1 जून से 3 जून तक हम रामायण महोत्सव का आयोजन कर रहे हैं। छत्तीसगढ़ शासन के संस्कृति विभाग द्वारा आयोजित इस महोत्सव में हमारे प्रदेश के साथ ही देश के अन्य राज्यों के रामायण दल भी हिस्सा लेंगे। रामकथा केवल भारत में ही नहीं, विदेशों में भी बड़े उत्साह से कही जाती है। तो हमारे इस आयोजन में रामायण कहने वाले विदेशी दल भी अपनी प्रस्तुति देंगे। रामायण महोत्सव में इस मधुर और सरस कथा की सुंदर प्रस्तुति देखने आप सभी को सादर आमंत्रित करता हूँ। जरूर पधारें। जय सिया राम। अउ राष्ट्रीय रामायण महोत्सव के अंतर्गत प्रतियोगिता के कार्यक्रम के आयोजन घलो करे जाही, जेन महाकाव्य रामायण म आधारित होही। फेर छत्तीसगढ़ के कला अउ संस्कृति के नगरी रायगढ़ के ऐतिहासिक रामलीला मैदान म राष्ट्रीय रामायण महोत्सव के आयोजन करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।